दरूद शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद नबिय्यिल उम्मी ताहिरिल मुत्तहर व अला आलिहि वसल्लम। नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिम अला रसूलिहिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमन युतिइल्लाह वर्रसूल फउलाइका मअल्लज़ीना अनअमल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन व सिद्दीकीन व शुहदाए व सालिहीन व हसन उलाइका रफ़ीक़ा। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबी। बेमिसाल जै शान में को शरीक नाहे। उन्हीं जो मुल्का उन्हीं जी मखलूका वही मालिका वही खालिका वही माबूदा वही मक़सूदा। जै अल्लाह हबीबन करीम जी आमन तशरीफ विलादत जो एहसान अल्लाह ताला ख़ास मोमिनन जे मथां फरमायो। अज आदम ता ईसा महबूबन ताईं हर नबी शान में इज्जत में अजमत में यकसान आहे। नबूवत में बराबरी आहे, मगर जेको शान अल्लाह ताला सरकार मदीना के फरमायो अहिड़ो शान अल्लाह ताला कंहिं पैगंबर खे अता न कयो। दुआ घुरो हर मोमिन जी आई तमन्ना है त या अल्लाह आख़िरत जे ॾिहाड़े मां गुनाहगार खे पंहिंजे प्यारे नबी खां परे न कजे। दुआ घुरो ही असांजी निस्बत वास्तो तवसल प्यार जेको सरकार मदीना सां आहे अल्लाह ताला अली निस्बत के आखिरी दम ताईं कायम दाम रखे। सभी जो आमीन। अल मरओ मा मन हब। दुनिया में जैसे जैसा मोहब्बत आखिरत में उन्हीं सां गॾु। तव्हांजे साम्हूं प्यारनि फर्ज़ंदनि तमाम प्यारो बयान अल्लाह अल्लाह जे हबीब जे शान पेश कयो। दिल तमाम खुश आहे। अल्लाह पाक अव्हांजे बचननि खे बि हक़ सां शाद आबाद कंदो। तव्हांजो घर इश्क नबी सां आबाद रहंदो। ये निस्बत अल्लाह पाक असांजे आख़िरी दम ताईं कायम दाम रखंदो। इहा ई तमन्ना है, इहो ई अरदास मौजा मौला मैदान आख़िरत में असांखे पंहिंजे नबीअ खां परे न कयो।
अल्लाह ताला कलाम करीम में फरमाए थो उमन युतिल्लाह व रसूल, जंहिं अल्लाह जे रसूल जी ताबेदारी कई। हकीकत में नबी करीम जी ताबेदारी में खुदा अल्लाह जी ताबेदारी आहे। ही कलाम करीम फुरकान हमीद नुज़ुल अला मुहम्मदन तारे हबीबन जे मथां अल्लाह ताला नाज़िल कयो। हुकुम थियो त मुंहिंजा महबूब हुकुम मुंहिंजो आहे, मुंहिंजे हुकुम खे पहचान तो महबूब जो कम आहे। सरकार मदीना ज़ाहिरन उमिर जॾहिं 40 साल थी विया, इन वक़्त पान इज़हार नबूवत फरमायो। बंदन जे दिल में इन वक़्त अहिड़ो त बुरो ख़्याल हो हिकु अल्लाह ख़ालिक खे विसारे गैर के सजदा करे रहिया हुआ। व इन कानू मिन क़ब्ल लफ़ी दलालिन मुबीन। अहिड़े वक़्त में सरकार जी आमद थी आहे जो सारी दुनिया गुमराही में मुब्तला आहे। कंहिंखे अल्लाह यादि न हो। मुंहिंजे साईं जो कदम तिना ते पहुचंदो हुयो, हक़ जो आवाज़ खड़ो थियो। उहो सॾु हो, उहा दावत हुई, जंहिं बि क़बूल कई वो जन्नती थी। तव्हांजो इहा दावत हलंदी अचे थी। अॼु बि इहा ई दावत आहे, ला इलाहा इल्लल्लाह। चओ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इस्लाम जो पहिरियों वक़्तु आहे। सरकार इन फरमान खे बुलंद फरमायो, जिन ॿुधो के ज़िद में अची विया, किन हक़ जे कलाम खे सम्झी ईमान आणे कलमो पढ़ी इस्लाम में आया। अहिड़े वक़्त में सहाबा कराम खे एॾी त तकलीफ़ हुई। इहो वक़्तु हलंदो पियो आयो। हिकु असहाब ॿुधो त हिकु जवान पैदा थियो आहे जेको हक़ जे दीन जी दावत थो ॾे पियो ऐं तमामु मिठो मिठो कलाम वणंदड़ आहे, दिलि खे करार थो अचे। उन असहाबी ख़्यालु कयो त मां बि ख़िदमत में वञा, ॿुधां त छा फरमाइनि था। उहो सहाबी शक्ल जो सादो, ज़बान जो बातो, ज़ात जो हबशी सैयदना बिलाल। ही करम ज़ात ते नाहे, निस्बत ते आहे, नबी सां सही वास्ते रखण ते आहे। तॾहिं ही ग़ुलाम महबूबनि जी ख़िदमत में हाज़िर थियो आहे। पाक चेहरे ते नज़र पहुती आहे, हुस्न जो ताब सही न थींदो आहे। किरी खर किरी बेहोश थी वियो। देर खां मां त होश आयो। मुंहिंजो साईं हथ वारे खे घेरे मथे ते हथ रखी पान ॾिसो रहनि था। जॾहिं बिलाल सरकार जे साम्हूं आयो, सुभान अल्लाह, इश्क में अची सरकार जे कदमनि ते किरी पाऊं वारनि खे चुमी छॾी। वेठो अर्ज़ थो करे, या रसूल अल्लाह, तव्हांजी मां तारीफ़ ॿुधी
दिल घुरियो त ख़िदमत में हाज़िर थिया ॾिसां त छा फरमाइनि था पर तव्हांजो उहो प्यारो मिठो सचो कलाम आहे दिलि खे करार अची वियो आहे मुंहिंजा साईं इस्लाम में दाख़िल कयो पाण साईं जन कलमो तैयब पढ़ाइनि था कुछ वक्त साईं जी ख़िदमत में वेठो अर्ज़ कयईं या रसूल अल्लाह फिदाक अबी व अम्मी थोरो घर मसइलो आहे मां थी अचां थी पर मां वञे थो त कलमे खे इज़हार न कजांइ मुंहिंजा साईं कलमो बि तव्हां सेखारियो पर इहे मनो कयो छा अर्ज़ कयईं मुंहिंजा महबूब जेका हाजी मर्ज़ी फरमां त न कलमे खे इज़हार न करे मुशरिकनि जो ज़ोर आहे तूं कलमो पढ़ंदे हुननि ते बार पवंदो मता तोखे ॾुख दिन मां सही न थींदा अज़ीज़न अलैहि मा नितुम अव्हांजी हर तकलीफ़ मुंहिंजे नबीअ ते ॾुखी आहे हज़ूर साईं फरमायो हीअ ख़िदमत मां मोकिलाए उथियो आहे ॿी घिटीअ में टोलो मुशरिकनि जो बीठो आहे हेॾो सरकार जी मनो जॾहिं मुशरिकनि त नज़र पहुती इश्को भरियो ज़बान में कलमो शुरू थी वियो हैरान थी विया मुशरिक ज़र ख़रीद ग़ुलाम दर ते कमु करण वारो एॾी जुरियत जो असांजे मथे पंहिंजे नबीअ जो कलमो पढ़े थो मथां पलटिजी पिया लोहो लोहान थी वियो ज़बान में कलमो आहे खून वही हलियो ज़बान में कलमो आहे देर खां बाद हिन जो उहो मालिक जंहिं ख़रीद कयो मथां आयो बिलाल आख़िरी दम थी इहो पासो छॾ जीअं चवें त तीअं मां तोखे सोनी शादी करायां चङे घर ॿार जाइ ठहिराइजांइ पान अखियुनि में पाणी आणे फरमाइनि था ॿीहर ई अल्फाज़ न चओ मां नबी जे दर ते विकामजी चुको आहियां ये जान कहिड़े कम जी आहे हज़ार जानियूं ख़ुदा मूंखे अता करे मां जानियूं क़ुर्बान कोन वेसुमि दामन दिलबर जी दुआ कयो त अहिड़ी सिक ख़ुदा असांखे बि अता करे हो त हिन वक़्तु नफ़्स अमारो चिमड़ियो पियो आहे हिकु पासे खां नफ़्स अमारे जी दुश्मनी ॿिए पासे खां शैतान दुश्मन माने जो बचण मुश्किल आहे जेकॾहिं बचणु चाहे थो त ज़िक्र ज़ाती कमाल हथकार में दिल परवरदिगार में हर वक्त में हर घड़ी में उथे वेठे लेटे सुते अंदर जी तार हुजे अल्लाह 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 लकुल शैइन सकालतुन व सकालतुल कुलूब ज़िक्रुल्लाह हर शइ जे लाइ कलैया कल्बनि जी कलैया अल्लाह जो ज़िक्र दोस्तों मां तकलीफ़ लाइ न थियो नालो ॻणायां थो छल अॼु मुंहिंजो नालो दफ़्तर में ख़ुदा लिखाए तव्हांजा नाला लिखजी विया सिक सां घर खां आया हो के पैदल के सवारियुनि ते पंहिंजा क़ीमती वक़्त सीड़ाए नफ़्स अमारे खां जिंद छॾाए रहमत वारे मैदान में गॾु थी हिकु जाइ ते वेठा हो तव्हांजो नालो दफ़्तर ख़ुदा वारे में लिखजी वियो अल्लाह ताला कलाम करीम में फरमाए थो हे उन्हनि लाइ ख़ुशख़बरी आहे उन्हनि लाइ वाइदो आहे जेके महबूबनि जे ग़ुलाम खे महबूबनि जे ग़ुलाम जो सचो वाइदो ॿुधी ईमान साईं ते आणनि था दिलबर सां मोहबत रखनि था उन यार जे सबक़ खे यार जे फरमान खे पूरो कंदे कंदे ॾुख ॾिसनि था तकलीफ़ ॾिसनि था उन्हनि जे शान में क़ुरान आहे वमन युतिल्लाह वरसूल दोस्तों ये जो प्रोग्राम ख़ुशदार थियो
वरी तकलीफ़ थी असर सीने ते पइजी वियो आहे ॻाल्हाए मां सां कोन थो गुफ़्तगू नथो निकिरे वो भी अल्लाह जे फज़लो करम सां ख़ैर बरकत सां इहो प्रोग्राम थियो ख़ैर सां घर पहुता हो 4 लख खां माण्हू वधीक हा मूंखां जा दिमाग़ चकर में अची विया वमन युति अल्लाह व रसूल जंहिं अल्लाह ऐं रसूल जी ताबेदारी कई नबी जी इहा ताबेदारी त जो हुकुम खुदा नुज़ल अला मुहम्मदन नबी करीम जे मथां नाज़िल तो फरमाए उहो हुकुम जो महबूब पंहिंजे उम्मत ताईं पहुचाए पहिरियों हुकुम अल्लाह जो आहे अल्लाह पाक वो हुकुम नबी जी ज़ात ते पहुचाए थो नबी अलैहिस्सलाम पंहिंजे इरादे पंहिंजी ख़्वाहिश मुताबिक़ न ॻाल्हाईंदो आहे वमा यंतिक़ु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयु युहा मगर वही जेको मोकिले सरकार जो हर कलाम खुदाई कलाम तरफ़ों रब जे हुकुम थींदो आहे जिब्रील नाज़िल थींदो आहे अल्लाह और वलियन ते इलाम हूंदो आहे नबियनि ते वही ईंदो आहे वही का हुकुम खणी नबी ते पहुचाईंदो आहे मुंहिंजो नबी उम्मत ते पहुचाईंदो आहे वमन युति अल्लाह व रसूल जंहिं अल्लाह ऐं रसूल जी ताबेदारी कई फौलाइक मअल्लज़ीन अनअम अल्लाहु ये आखिरत जे ॾियारे उन्हनि सां गॾु हूंदा उन्हनि जी रिफ़ाक़त हूंदी उन्हनि जी सोबत हूंदी जिन जे मथां ख़ुदा जा इनाम जिन जे मथां ख़ुदा जा इनाम आहिनि अल्लाह पाक नबी अलैहिस्सलाम जे ग़ुलामनि खे जेके हबीब जे हुक्म खे तस्लीम करे उनखे सीने में सांडे साबित क़दम रहा दुनिया जा ॾुख ॾिठऊं परेशानियूं साम्हूं आयूं उन सभिनि खे दरगुज़र करे फरमान खे चिमड़ी पिया अल्लाह पाक उन्हनि खे उन्हनि सां गॾु कंदो जिन मथां ख़ुदा जा इनाम फौलाइक मअल्लज़ीन अनअम अल्लाहु अलैहिम मिनन नबीन व सिद्दीकीन व शुहदाए व सालिहीन व हसन उलाइक रफ़ीका इन्हनि जी सोबत पैगंबरनि सां हूंदी नबीन अज़ आदम ता मदीना वारे साईं सां इन्हनि जी सोबत हूंदी अॻियाड़ी पियाड़ी दीदार पैगंबरनि जो कदा सुभान अल्लाह ख़ासि हिन उम्मत खे दीदार पंहिंजे पीरी मोहम्मद मुस्तफ़ा जो फौलाइक मअल्लज़ीन अनअम अल्लाहु अलैहिम मिनन नबीन अंबिया अलैहिस्सलाम जी सोबत व सिद्दीकीन सिद्दीक़नि जी सोबत व शुहदाए शहीदनि जी सोबत व सालिहीन सुलह सालिहीन जेके बानान उन्हनि जी सोबत कहिड़ा मां चङा शहीद ने कया इहो करम तॾहिं थींदो जॾहिं हबीबनि जे फरमान खे चिमड़ी वठंदी न सामारो दुश्मन खतरा पैदा करे थो बुरा ख्याल पैदा करे थो इंसान खे हक़ खां परे करे थो पर जिन जी सोबत दुनिया में कंहिं न कंहिं नेक सां आहे न उन्हनि जे वसीले उन्हनि जे मुहाबे शैतान खे का ताक़त न आहे शैतान खे का ताक़त न आहे पाण फरमाइनि था जॾहिं बंदो अल्लाह जो ज़िक्र करे थो ज़िक्र जी ज़रब हाणे थो इन ज़रब सां शैतान ते एॾो असर पवे थो त छटीह खे महल शैतान भॼी दोस्तो दिल खुश आहे तमामु कसीर जमात आहे निगरनि जो कुझु ॻाल्हायो आहे तमामु सुहिणो पूरो क़ुरान जे हुकुम मुताबिक़ ये अल्लाह जो करम आहे जिन बंदनि ते इहे बि ख़्याल रखिया त हे घरड़ा सईद जा अॼु हाणे सुभाणे न रहंदा
पर याद रखो ये घर के मामूली ना है, ये जमात मामूली ना है। अरे मुल्ला तुझो दुनिया सा वास्तो आ, असां जो मदीना रे साईं सा वास्तो है। जो कि दुनिया जी मोहब्बत आ, असां के मदीने वाले साईं जी मोहब्बत आ। तो दुनिया जे कढा नोट जे कढा असां अरबी घोट जे कढा। अल्लाह पाक है जमा जो हिते भी कर मथे क्यों आ तो उते भी कर मथे होंदो। कंजो पैगंबर जी दामन में हथ होंदो, कंजो सिद्दीकन जी दामन में हथ होंदो, कंजो शहीदन जी दामन में होंदो, सालीन सुलियाबाना कंजो उन्हनि जी दामन में हथ होंदो। अज भी तुझा करम समान में करम मथे। मां एक अर्ज क्या वल असर इन्नल इंसान लफी खुस्र। कसम तो खड़े खुदा असर टे पार जी नमाज जे वक्त के भी चइबो आहे, नमाज के भी चइबो आहे, पर सभिनी मुफ़स्सिर लिखियो आहे इन असर मां मुराद नबी जे आमद वारो वल असर नबी जे आमद वारे ज़माने जो कसम। इंसान खसारे में यानी वापारी के एक पासे नफ़ो तो बे पासे टोटरो आहे। इंसान खसारे में आहे, इंसान टोटरे में आहे। दुआ को तो खुदा इन टोटरे खां बचाए। इंसान ताजरा, इंसान ताजरा, जिंदगी दुकान अमल सौदो जड़ो अमल तो खरीदार। दुकान में जड़ो सौदो रखंदे तो खरीदार बेड़ो ईंदो न। तो हिन असांजे बदन वारे जान में ही दुकान हिकिड़ो आहे, इन में जेको सौदो रखंदे खरीदार हिकु खरीदार शैतान आहे, ॿियो खरीदार अल्लाह आहे। दुनिया में नेकी जा घना सौदा आहिनि, पर वॾे में वॾो सौदो नमाज़ आहे। वॾे में सौदो इन सलात तन्हा अनिल फ़हशाई वल मुनकर। बेशक नमाज फाहिश बुराइनि खां रोके थी पई। हिन जहिड़ो को सौदो आहे ई कोन को। जेको असहाबी हज़ूर जो हो सैयदना अनस राविया, उन्हीं खे बुरनि कमनि जी आदत तमामु घणी हुई। सारो ॾाढो गुनाह जे कढ हो, पर 5 वक्त नमाज़ साईं सां गॾु पढ़ंदो। 5 वक्त। एक साहब अर्ज़ को या रसूल अल्लाह ही अवां जो ग़ुलाम उम्मती नमाज तव्हां सां 5 वक्त पढ़े थो पियो, पर ॾाढो हिन में बुराइयूं कसरत सां गुनाह कया थिए। फरमात इन ला न चओ ही नमाज असांजे पोयों पढ़े थो को उहो ॼाणो ईंदो जो नमाज मां बि सभु बुरा कम यानी ॼाणी वाणी नमाज छॾी। हा हाँ मन तरक सलात मुतअम्मिदन फक़द कफ़र। जंहिं ॼाणी वाणी नमाज खे क़ज़ा कयो इन कुफर हर गुनाह खां मथे आहे। कूड़ खां, गिला खां, चोरी खां, झाड़े खां, उन खां कुफर मथे आहे। जंहिं ॼाणी वाणी नमाज क़ज़ा कई त कुफर कयो। हिन नमाज न छॾी गुनाह में कंदो रहे थो, सरकार सां नमाज पढ़े थो। साईं खे साहब न ॾिनी साईं हिन खे तव्हां पाण खां पढ़ी नथा कयो पिया, हे बुरो आहे, ॾाढा गुनाह जा कम करे थो। ही 5 वक्त असां जेकर नमाज पढ़े थो त उहो ॼाणो थींदो त गुनाह को तौबा कंदो पको नमाज। त वखर उहो विहा जेको पए न थिए पुराणो। ओ सौदो खरीद कयो,
वो दिलबर सां वापार कयो जेको सकरात में कम अचे, कब्र में कम अचे, क़यामत में कम अचे। ये दुनिया जो जान फानी आहे जो इंसान अचे तो वञण लाइ, जेको वयो तो वरी मोटी न आयो। कल उहो आहे, सुभाणे असांजो वारो आहे त वखर उहो विहार जेको पए न थिए पुराणो। इहो सच वारो वखर तोखे सकरात में कम ईंदो, तोखे कब्र में कम ईंदो, क़यामत ॾाढे तो इन्हीअ जे लाइ सरकार दुआ घुरी आहे, अल्लाह मग़फ़िर लना क़ब्लल मौत वरहमना इंदल मौत वला तुअज़्ज़िबना बादल मौत वला तुहासिबना यौमल क़यामह। या अल्लाह मौत खां अवल माफ़ी ॾे, वला तुअज़्ज़िबना बादल मौत, मौत खां बाद पंहिंजे अज़ाब खां बचा, वला तुहासिबना यौमल क़यामह, हिसाब किताब खां बचा। या अल्लाह पर में पाई काने का मुंहिंजी पूरी कान पवंदी। इन्ही जे लाइ नमाज़ वॾी नेमत आहे, उहो सौदो आहे, उहो वखरा सीने में सानींदे, इन्ही ते पूरी तरह साबित रहंदे त ख़ुदा जी ज़ात पाक तो क़ुरान को बचाईंदी। क़यामत जे ॾियारे अंबिया अलैहिस्सलाम जी सोबत में हूंदे, सिद्दीक़नि जी सोबत में हूंदे, शहीदनि जी सोबत में हूंदे, सालिन सचनि नेकनि जी दुआ घुरो। रब्बुल इज़्ज़त असां तव्हांखे तमाम मुसलमाननि खे, असांजे मुल्क पाकिस्तान खे, आलम इस्लाम खे इश्क़ नबी सां आबाद रखो। सभी चो आमीन या रब्बिल आलमीन। रब्बना व तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। अल्लाहुम्मा इग़फिर ली वरहमनी व तुब अलैया इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। मौलाए कायनात सदके पंहिंजे शान जे हिकराईअ जे प्यारे महबूब करीम मोहम्मद मुस्तफ़ा जमादे असांजी हालत रहम फरमा, हथ कबूल फरमा, दर्द जो दाहूं कबूल फरमा। मुंहिंजा मौला अॼु असांजा आवाज़, असांजा सॾ, असांजा पैगाम, असांजा सलात व सलाम मदीने तैयबा में पहुचा, आमना जे लाल वटि पहुचा, बतूल जे बाबे वटि, हसनैन जे नाने वटि पहुचा। मुंहिंजा मौला असांखे माफ़ कर, गुनाहनि जी माफ़ी मिले, असांजा औलाद खे सालिह कर, नेक कर, नेकी रिमायल कर। हर मोमिन खे फ़क़्र फाके तंग दस्ती गुरबत खां बचा, पंहिंजो मोहताज रख, गैर जे मोहताज खां बचा। सल्लल्लाहु अला खैर ख़ल्क़िही सय्यदना मुहम्मद व अला आलिही व अहल बैतिही व सहाबिही अजमईन। ला इलाहा इल्लल्लाह अल्लाह ताला। हाणे तकलीफ़